प्रणाम प्रणाम। गोड़ लगतानी। का हाल चाल बा आप सबके? बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल खबर भोजपुरिया में, जहां हमने के बात करें जा इस देश की माटी के बारे में। तो स्टार्ट कर जा आज का वीडियो। एक बार का बात बा, एक जौहरी रहता ना, जौहरी जो हमने का कहने है ना सोनार, तो सोनार रहता ना, एगो गांव से गुजरता ना, वो जाता ना तो देखा था ना कि एगो दंपत्ति बा, मियाँ बीवी बा लोग, उनके गदहा बा। तो पानी से गदहा धोता लोग, खूब मल मल के गदहा। तो जाता ना, देखा था ना, तो रुक जाता ना थोड़ी देर। देखा था ना कि जौन गदहावा के धोता ना, ओकरे हाथों में को पत्थर रहता बड़ा सा, तो खूब रगड़ के धोता। तो जौहरी आदमी रहता ना, देखा था ना पत्थर हाथ में, तो तनी से उनकर जो ध्यान बा वो पत्थर की तरफ जाता। तो पत्थर की तरफ जाती देखा था ना, अरे यार ये तो गधा धोता पत्थर से, लेकिन ये पत्थर है ना, ये हीरा लगा था। तो उसे कहता ना, ए बाबू सुना है ने? हाँ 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 मालिक, बताई का बात बा। तो ये धोतड़ा रगड़ रगड़ के पत्थरवा से ई, और कोनो पत्थर बा तो लगे धोए के दूसर की ये बात कहता ना मालिक, एक दिन हम कहेंगे गिरल मिल गई, बड़ा बढ़िया लागता है, ऐसे बड़ा बढ़िया हमारा गधावा धोआ जाला। तो कहता ना कि पत्थरवा हमके दे दो, हम खरीद ले। तो वो सोचता जाता अपने मेहरारू के लिए, कहता ये पत्थरवा की, कहता ना कि खरीद ले। कहते बेच दो, का बा पूछे कितना में दी हम। तो कहता कि ठीक बा मालिक, ले ली, जोन बुझाए तो दे दी। तो कहता ना ठीक बा, ले 10 गो रुपया रख ले। वो खुश हो जाता, गिरल पड़ल पत्थर 10 रुपया में मिल गए लोग के। कहता ठीक बा ले जाए, हम फिर कहीं से खोज ले रगड़े खातिर। तो जौहरी भाई वो पत्थर के लेके चल देता ना। जैसे जाता ना अपनी दुकान पे, आज जब अपनी पोटली में से निकाला था ना और पत्थरवा के, तो इतना बड़ा टुकड़ा जो रहता पत्थर के, वो चकना चूर, चूरा चूरा, एकदम चूरा नियर। कहता ना ई का भाई लो, हीराज कहता ना, अरे भाई तू गधा के धोवत रहे हा, तो जो एकदम तंदुरुस्त रहे, तो पूरा रगड़ा तड़ गधा के देह पे। आ जब हम तो के ले नहीं है तो तू चकना चूर हो गई ले। तो हीरवा कहता कि देखा है बाबू, हवा तू सोनार, ठीक बा, तो तू तो बड़ा बढ़िया हिसाब किताब कैला ह, ठीक बा, लेकिन हम गधा के धोवत रहनी ह, आज जौन हमारा मदद से गधा के धोवत रहला, हमके गधा के शरीर पर रगड़त रहल ह, ओकरा ना पता रहल कि हम कहाँ हई। वो तो एगो सामान्य पत्थर समझ के हमके रगड़त रहल। लेकिन जब तू देखू तो तोरा मालूम रहे कि हम हीरा हई। हम कहाँ हई? हीरा हई। और बावजूद भी तू हमार कीमत सिर्फ 10 रुपया लगोला। करोड़ों अरबों का हम बाणी, अब तू हमार कीमत सिर्फ 10 रुपया लगा के ले ला हमके। ई बात हमारा ना गंवारा गुजरल, हमार वैल्यूए नहीं के कुछ। लब ले ला, बात समझता नहीं। एक बात का अलग अलग आदमी अलग अलग तरह से हिसाब लगा सकेला, लेकिन एकर कुछ इंटरप्रिटेशन हम अपने हिसाब से लगावता नहीं। होला का कि जैसे हम बाणी, कोनो अनजान आदमी बा बाहर का, कुछ बोल देता, कुछ गरिया देता, तो बाउर ना लगी। का है तू जानते नहीं कि हम के हैं भाई, हम कहाँ हैं, हम कहाँ से आयल बानी। अनजान आदमी बा, कबो ना होला रास्ता में टकरा दे के गाली बक दियल के कुछ बोल दे आना रोवे लोकत नहीं के, तो हम सबसे लड़े थोड़े लागब यार। ओकरा का मालूम बा हम कहाँ हैं। बाउर कब लागी? बाउर तब लागेला जबकि आपके जानत हो के, आपके वैल्यू आपके ओकरा मालूम हो के कि कितना वैल्यूएबल बना हमारा खातिर अपनी जिंदगी में। तो बुरा लागेला तब जबकि वो आपके वैल्यू जानत हुए भी आपकी वैल्यू के हिसाब से आपके साथ वैसन व्यवहार ना करे, तो बुरा लागेला तब। सही बात बना।
कबो अनजान आदमी के बाउर ना लागेला, लागहू के ना चाही। जब केहू आपन कुछ बोल देला जेकरा खातिर हम वैल्यूएबल बानी आ ऊ हमारा खातिर वैल्यूएबल बा, ऊ कबो कुछ बोल दी तब बाउर लागेला। ठीक बा? ते कहानी से ये शिक्षा मिलल कि भाई यदि तोके केहू के वैल्यू मालूम बा तो ओके उतना वैल्यू द, ओके हल्का में मत ल। ठीक बा? तो आज खातिर इतना ही। बहुत बहुत धन्यवाद आप लोगों के वीडियो देखे खातिर, और आग्रह ये बा कि सब्सक्राइब करिए चैनल के, ज्यादा से ज्यादा लाइक करी, शेयर करी और बेल आइकन ही वाला दबा दे। ठीक बा? जब नया अपडेट आई वो आपके पता चलत रही। तब तक खातिर बहुत बहुत नमस्कार।